देखबे कइसे टप्पा टुकत हंव। ए, ए, ए दे। उई। देवा टूरा हो, अउ बांटी मिलावा, हार गे तुमन। आ ले न धर, आ ले, हाँ। रोंटाही लेके जीतथस। ओ दे, ओ दे, लाइन ला त खुंदे हस। चुपे रह रे ननबुटिया, गलती से खुंदा गे रिसे। अब देखबे कइसे निशाना लगात हंव तेला। ए, ए दाई, रोगही टूरी, ए जगह बांटी खेलत हस तें हा। ओती मोर कनिहा पिरा जात हे बुता के मारे, घर के काम ल कोन करही रे? लीप बहार के तो आए हंव। कती मेर लीपे बहारे हस, तोर तरुआ ल बहारे हस। जा देखबे जमे जूठा कांटा एती ओती फेंकाए हे तेला। दी टूरा मरहा बताइस होही तोला ना वो, मोर दाई ला बहकावत हस रे। मैं काय करे हंव रे? काम बुता करबे नहीं, जांगर चोट्टी लेके त मार नहीं खाबे। एल धर वो बड़का दाई, एमा पीट। रा ना टूरा, तोला एको घा अकेल्ला म पाहां ना, त चुंदियाहां देखबे। तैं ह एला का चुंदियाबे? बुलठू, धर तो एला रे। धर, धर। ए होटल म न वो, अइसे अइसे खाए पिए के चीज मिलथे, जेल ते दुनिया म नी पास। हाँ, का लगावां गो? कौआ हे, मिट्ठू हे, केकड़ा हे, गेंगरवा हे। दू प्लेट केकड़ा लगा। ई केकड़ा? देख मनीषा भाजी पाला, तें ह का हे केकड़ा कभू खाए नी हस, तेकरे सेती तें ह छी कहत हस। एक घा खा के देख, माँ कसम उंगली चाटत नी रिजबे त काय कहां। तहूं ला देखथंव त लमगोड़वा, कभू कभार के टूरी नाने हस त बढ़िया बढ़िया जिनिस ला खवातिस त कहां पाबे, केकरा सेकरा ल खवात हे। एती सुन, इहां जो हे केकड़ा गेंगरवा ला ना, ओकर हाड़ा गोड़ा ल टोड़ के, नून मिर्चा ल छींच के, मस्त मसलहा बनाथे। अतका बढ़िया मिठाथे, ते मुर्गा ल भुला जबे। छी गो, तें ह कइसे कइसे ल खवाथस? मोर दाई ह बने कहत रिसे झन जा, ओ टूरा ह आनी बानी के खाए बर सीखे बेर रह कहिके, तभो ले मैं ह दाई करा फांस मार के आए हंव। अउ एती तें ह मोला केकरा गेंगरवा ल खवात हस। एक घा बस खा के देख रे मनीषा, ईमान से कहत हंव, दिल खुश हो जही। लेकिन मोर पहिली बार ए त डर लागत हे रे लमगोड़वा। अरे एमा डराए वाला का बात हे रे? देखा तोर हाथ ला, लिखंव त तोर डर भाग जही। ए आदा पादा मनीषा के दादा, बड़ा पुड़ी ल भुला जा, केकरा एकर पेट म हमा जा। ए साल नवधा रामायण के बढ़िया तैयारी कर रही हे साला हो। नवधा रामायण म हर साल सुआ नाचा होथे, अउ हमन साला एको साल नी जीतन। हर साल ओ साला धर्मेंद्र जितेन मन कनिहा मटका मटका के नाचथे। इहू साल ओसने परफॉर्मेंस दिही ना, त निपोर नी जीतन हमन। ए साल कुछ भी हो जाए, ईमान से कहत हंव, जीत के रहिना हे। मैं तो कहत हंव, ए दरी सब झन गोड़ म साले ल महूर रचा के नाचबो। लिख के दे देथंव रे, कोई मुकाबला नी कर सके। त ओसना म फेर गोड़ेच म काबर हे, कनिहा म महूर रचा के जाबो। इस कदर नाचबो कि धर्मेंद्र जितेन मन के कनिहा मटकई फेल खा जाए। मोर प्लानिंग ल सुनहा त तो तुंहर किडनी फेल खा जही रे। हाँ, बता ना त का प्लानिंग हे? मैं तो सीधा ओमन के सुआ टुकनी ल चोराबो कहत रहें। न रहेगा टुकनी, न मटकेगा कनिहा। त देख डारा जी हो वीडियो ला, अउ बने लागिस धन नहीं, अच्छा लागिस होही त ऊपर म लाइक के बटन हे, ओला छू भर दहा तहनी लागे, अउ ओकरेच बगल म या मोट के सब्सक्राइब के बटन हे, उहू ल दबा दिहा। अब लाइक अउ सब्सक्राइब हो गे हे त शेयर तो करबेच करहा, है नहीं? लेवा त राम राम, जात हंव, अगले वीडियो के तैयारी करे बर लागथे गा।